हमर मन के साथ ना अतना बड़े घटना होही करके ना कोई कम नहीं होइस मोर साथ में। मैं सोचे भी नहीं रहूँ कि अइसने हो जी मोर साथ करके। फर्स्ट टाइम मोर साथ ऐसी होइस हे कब। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहले तो मोर बड़े वाला प्रणाम हे और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, आज हरे हमर एनिवर्सरी, वेडिंग एनिवर्सरी, जो हमर शादी के होगे पूरा 4 साल। आप मन के आशीर्वाद से 4 साल कंप्लीट हो चुके हैं, अब पांचवा साल लग गए हैं। और जैसे हमर खुशी खुशी हमर मन के बीत गए, जैसे 4 साल, 4 साल, हाँ। पता नहीं लगिस हे, वैसे भी आगे भी बीतते रहे। आप मन के आशीर्वाद से। हाँ, अभी हमन ह कहीं जाने वाले हैं, तो आप मन ह बस बने रहो। कहाँ जाथन? स्पेशल जगह जाथन बहुत ज्यादा। कैसे? हमर बाबू के लिए। सेलिब्रेट करे बर। हाँ, बाबू। सेलिब्रेशन नहीं करन भाई वहाँ जाके। हाँ। लेकिन हमर बाबू के लिए ना बहुत स्पेशल जगह हरे। अब बाबू फर्स्ट टाइम जाही वहाँ पे। हम तो चले गए हन, बाबू एको बार नहीं गए हैं। तो सोचा था कि हमन बाबू ला वहीं ले जाबो करके। वहीं ले जाथन करके। बाबू तैयार हो गए हैं, बाबू के पापा भी तैयार हो गए हैं, अब बाबू की मम्मी तको तैयार हो गई है, ये देखो। कैसे जी? तो बस संगवारी हो, हमन जाबो, काबर कि ना घर में ही 7:05 हो गए, सिर्फ बाबू के कारण ही 7:05 होइस हे। हम तो पहली के रेडी हो गए रहे हन, ओकर दादा ह बाद में रेडी होइस हे, ऊ लेट लगाइस हे। सबसे ज्यादा ना रेडी ये होथे भाई। हाँ, ये बहुत लेट लगा। सबसे ज्यादा समय लगथे। अरे चुप्पे चाप हो गए, विरोध इस पहन। हाँ, हमने का बोला थे करके बोला थे। हाँ बेटा, हैप्पी एनिवर्सरी मम्मी पापा बोले तो बोल देना बेटा, बोल देना। हैप्पी एनिवर्सरी बेटा। हाँ, मुआ, मचोना। एकर एनिवर्सरी थोड़ी ना, हम के एनिवर्सरी। हमारी। हैप्पी एनिवर्सरी जी। हैप्पी एनिवर्सरी मोटी। Thank you. थोड़ा सा कट गिस तो मुड़ी बता देते हैं। कोई बात नहीं। तो संगवारी से मोबाइल धरे रहबे ना, तो थोड़ा बहुत हो जाथे बोलत रहे। तो चलो फिर चलथन, अपन वीडियो में कंटिन्यू बने रहो। बहुत ज्यादा लेट भी हो गया, काबर कि आना तो भी है, रात मत होए करके सोचथन। हाँ। लेकिन रातें हो गया आज, का करबे। चलो फिर चलथन। डूगे मौसी आगे पन्ना झुलाए। ए जी, जी, सुन, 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 सुन। का? आज एनिवर्सरी है रे। हाँ। तो मोर गिफ्ट कहाँ है जी? गिफ्ट चाहिए? ता। गिफ्ट। वाह, ये पहली मिल गए। इतना अच्छा गिफ्ट देवा था तोला। ए भाई, संगवारी, ये पहली गिफ्ट है, अभी गिफ्ट देना। संगवारी हो, अगले साल हम बोले ना सरप्राइज करके, बोले ना का? हाँ, सरप्राइज गिफ्ट देबो। सरप्राइज गिफ्ट करके, यही सरप्राइज गिफ्ट है संगवारी हो, देख लो। अच्छा, हाँ। आने वाला साल की वाला नहीं से। हाँ, यही सरप्राइज गिफ्ट रही से। अगले साल वाले का गिफ्ट? हाँ, बोले ना, मतलब अगले साल मतलब सरप्राइज गिफ्ट रही आप मन के लिए, ऐसे करके बोले रहे। जैसे पिछला वीडियो आप मन देखो, आप मन ला पता लग जाही। और देखो, सरप्राइज गिफ्ट ही हरे संगवारी हो, देख लो। ये साल के तुम्हारा गिफ्ट देवा नहीं लगे ये। हाँ, हाँ, बचत हो जाबे ते, हाँ। चल। तो संगवारी हो, देखो, हमर बेटू ला तैयार के लिए दो दो झन के जरूरत है, दादा और दादी दोनों झन तैयार करत है ना बेटू? कैसे बाबू? देख, दादा दादी कितना प्यार करते हैं तेरे को। सोना, सोना तो सो गए जी। चलिए, अब हमन जावत हन। गाड़ी निकाले ना। वो हजी तो हूँ, हाँ। गाड़ी चाबी लाना। हैं? ला रहे हैं यार, ला रहे हैं, ला रहे हैं। हाँ, गाड़ी। वो तो मैं का बोलथस करके देखने वाला रहे हूँ। हाँ, चिल्लाए तो कौन तुम बता देते हो। पता खाली स्वेटर, स्वेटर एकदम। तो संगवारी हो, देखो, पति देह ना खाली अपन स्वेटर वेटर एंड टाइमिंग में बोलथे कि ए चीज ला नहीं धरे हस, वो चीज ला नहीं धरे हस करके। अरे स्वेटर, पर एक बात बताऊं, ओकर कारण ही ना मोला अपन स्वेटर के तको याद आइसे कि मोरो स्वेटर ला पकड़ना है करके, काबर कि जेती जात हन ना ओती ठंडी पड़ही, मोला पता है ओकर वजह से। संगवारी हो, देखो, जब जूड़ा पति देह जैकेट ला पहिन डरिस, कैसे तो अब्बड़ ज्यादा ठंडा लगथे। सही बात हरे ना? ए, स्मार्ट दिखत हे, सही बता। ऐसे नहीं लगत केक लेके बाप हरस कहिके। नहीं बताबो। बैठना जी। बैठा तो नहीं यार, जाके मन नहीं का। नहीं जाओ। गुड्डू के मौसी आगे पन्ना झुलाए। जब तुम डांस कर रहे थे ना, बाबू, मैं भागवती करूँगा। का करे, वो तो ले आए गए, यहीं दिन आगे नहीं क्या, ऐसे पिछला धरे धरे। खदक खदक फंसे। एकर आदत इतना हो जाए कि घूमे घूमे के। तो संगवारी हो, हमन घूमे बर तो निकले रहेन, काबर कि आज मैरिज एनिवर्सरी है करके, बट ना हमन अपन बड़ी मम्मी के आए हैं। ये, आए देखो, तो दोस्त है ना जी। तो संगवारी हो, देखो, बड़ी मम्मी से मिलो, बड़ी मम्मी से बहुत कम मिलना होथे आप मन से। तो संगवारी हो, थोड़ा सा ये, अरे आना, आना। मेकअप में आहूँ बोला, मेकअप में। तब बोलत हे कि मेकअप नहीं करे हूँ, तभी वीडियो मत बना करके। और ये देखो मोर साली। तो संगवारी हो, मिलो हमर सृष्टि बेटी से। बेटो, उसको लगा तो। लगा, उसको लगा ना। अरे ओ, उसमें लगाने नहीं बोली बेटा, तेरे पे लगा बोली, तू अपने में लगा। कुकुर के में लगाथे, आधे कर में लगाथे और अपन एकदम मस्त दिख रही है, क्यूटी क्यूटी। ऐसे करो। Hello guys. ऐसे करो ना। हेलो गाइस नहीं बोलेगी? जय जोहार बोलो। जय जोहार बोल तो। जय जोहार। बोल नहीं, उसको भी नहीं बोलेगी? दोनों नहीं आ बोला। बोलना बेटा। कहाँ है बड़े पापा? चल तो, अभी टू वन जा ला पहाड़ा बोल रही थी ना, चल बोल। अरे हाँ, क्या आवाज उड़ के लगा। हाँ। है ना? हाँ। हाँ। जल्दी, जल्दी। कहीं नहीं जावा था, जावा थे, वापस आ गए। प्राकृतिक मजाक। एला पकड़, पकड़। ओ बेचारी पहाड़ा पढ़त हे। तो यहाँ पर देखो, बाबू आराम से सोवत हे। बेचारा ला हमन राम भगवान के दर्शन कराबो लेगत हन, लेकिन आज बड़े मम्मी के दर्शन हो गए। चल, अच्छा बात है। संगवारी हो, फाइनली हमन ह घर पहुंच चुके हन, बहुत मशक्कत के बाद में। हाव कथे बाबू ह, बाबू ल अब्बड़ मुश्किल से सुलाए रहे संगवारी हो, फिर से जग गे ओ ह, है ना। और आज संगवारी हो एनिवर्सरी के दिन ही हमर मन के साथ ना अतना बड़े घटना होई करके ना, पोपट हो गए संगवारी हो, घटना नो हरे, पोपट हो गए। घटना ही बोल भैया, ओला वो घटना से कोई कम नहीं होइस मोर साथ में। मैं सोचे भी नहीं रहेंव कि अइसने हो जी मोर साथ करके। मस्त अच्छा खासा मन गे रहेन कि भगवान के मन दर्शन करबो जाके करके। और गाड़ी ह खराब हो गए संगवारी हो। अउ ना अच्छा खासा गे रहिस संगवारी हो, मस्त गाड़ी ह, पर पता नहीं बीच में तो एला बहुत दूर चले गए रहेन हमन यहाँ से पैदल, लगभग पैदल जाबर लगिस हे। हाँ। एनिवर्सरी के दिन पैदल चलिस हे। लगभग ना 12 किलोमीटर चले गए रहूँ ना आगे। हाँ, हाँ। रायपुर से, अगर अपन रायपुर से होंगे तो जानत हो, फाफाडी के आगे तक हमन पूरा चले गए रहे हैं। फिर फाफाडी नहीं, फाफाडी तक कहाँ गए? फाफाडी तो हरे हो। फाफाडी नहीं गए रहे। अमृतसर से तो फाफाडी बोलथे ना। हाँ, वही फाफाडी के पास पहुंच गए रहे। हाँ, पहुंच गए रहे ना। तो वहां तक पहुंच गए रहे हैं। फिर ओकर बाद में बोलथों कि नहीं, अब ये बोलत रहिस कि आगे चल के देख लेथन, मैकेनिक होही तो फिर बनवा लेबो। तो आगे है 12 किलोमीटर, लेकिन ज्यादा दूर नहीं है, लेकिन हमर सिटी के लिए बहुत दूर है, कारण कि इतना ट्रैफिक रहिथे, तो धीरे धीरे जाल लगथे। तो 12 किलोमीटर है, पूरा 24 किलोमीटर के बराबर है संगवारी हो। तो इतना धीरे धीरे चला लगथे, तो फिर गाड़ी इतना ट्रैफिक रहिस हे। संगवारी हो, दो झन रहते हैं तो कोई बात नहीं रहिस हे। प्लस ओमे बाबू रहिस ना, ओकर वजह से अउ मतलब बहुत दिक्कत होत रहिस, खासकर तो मोला पकड़े में बहुत दिक्कत होत रहिस हे बाबू ला। तो संगवारी हो, एकर भाई ला फोन करके बुला हन, एकर बाद एला भेजवा हूँ ओकर घर में, मतलब बड़े मम्मी के यहाँ। एकर बाद में गाड़ी नहीं ना, मैं अपन बड़ी मम्मी के घर, नहीं तो वहाँ, तो वहाँ जाए के कोई प्लानिंग नहीं रहिस वहाँ पे। एकर बाद गाड़ी बनात बनात वहाँ 10 बज गए, रात के 10, अभी बजत हे 11। देखो 11। तो संगवारी हो, अभी बजत हे 11 और हमन हा 10 बजे पहुंचे हन, मतलब घर। गाड़ी वाड़ी नहीं, गाड़ी वाड़ी बनात बनात 10 मतलब बज गे रहिस हे। पर संगवारी हो, अब चेत गे हो, अब कुछ भी हो, पर ना गाड़ी ला अच्छा से देखवा के ले रो कोनो पति ले, कहीं भी जाना होई एमा देखवाए का बात है, गाड़ी अच्छा खासा चलत है, अचानक खराब होत है, मशीन है संगवारी हो, हो जाथे कभी कभार। अब अच्छा खासा चलत है, अपने अपन खराब होत है, हमर का गलती? हाँ, पर बताओ, 4 साल के बाद में फर्स्ट टाइम मोर साथ ऐसी होइस हे, कभी भी ऐसे नहीं होना जी। 4 साल हो गए शादी होए और पहले बार एला पैदल, वो भी एनिवर्सरी के दिन, मोला वही बहुत ज्यादा बेकार लगत हे। नहीं, हम बेकार के बात, तोर गलती थोड़ी ना है ना। कोई बात नहीं, आज नहीं करे, आज नहीं जा पाहन त कल जो जरूर जाबो संगवारी हो, हो सके त भगवान अगर बुलावा रही त। हाँ, तो ओकरे कारण संगवारी हो, हमन के केक वेक के कोई सेलिब्रेशंस नहीं होइस हे। मैं सही बात बतात हूँ, करके हमन ना वहाँ से आते हैं ना, तब फिर अपन केक सेलिब्रेशंस करन, मतलब कि केक काटन, हर साल काटे हन, अभी तक तो 3 साल से हमन काटे ही हन, ये चौथा साल है। कोई बात नहीं, आज जोर हम फेरा ले रहे हन, लेकिन विदाई तो कल जोर हो रहिस हे, त हमन कल जो भी मना सकत हन। ले लो। विदाई के दिन हमन एनिवर्सरी मनाबो। तो कोई बात नहीं, मुंह मीठा होना चाहिए, केक से होय चाहे और चीज से होय, तो हमन मिठाई से करो। रसगुल्ला। रसगुल्ला से करबो। माता दोय पीसे हो। नहीं तो आदमी के बहुत सारा पीस लुढ़का दे हे संगवारी हो, सच सच बतात हूँ मैं। वाह, खबड़ी समझे। एमा पूरा झिल्ली भर के रिहिस हे और है ना, पूरा गायब कर दे हे। संगवारी हो, पन्ना देखना, एकदम मस्त तैयार हो गए। ये बेचारी फुल्ली फानर अच्छा से घूमहूँ करके ना, रील्स वील्स बनाहूँ करके तैयार होके गे रहिस हे, एकर पूरा मन उदास। मस्त रील्स बनाहूँ सोचे रहे हूँ, पर काला बताबे, ऐसे भी जो किस्मत में लिखा रहिथे, कुछ नहीं हो सकता। अब मैं तो ड्रेस चेंज कर दे हूँ, आते ही ड्रेस चेंज कर दे। अब मैं नहीं करी हूँ। छोटे खाते खा रहे हैं। ठीक है, बड़े रसगुल्ला नहीं खाऊं। हैं? हैप्पी एनिवर्सरी हस्बैंड जी। हैप्पी एनिवर्सरी मोटी। माय डियर क्यूट से वाइफ, हाँ। Happy anniversary. संगवारी हो, एकर मुंह ह छोटे, पूरा नहीं घुस पा। कोई बात नहीं, संगवारी हो, केक नहीं है तो मिठाई वाला मुंह मीठा होना चाहिए कुल मिला के। तो संगवारी हो, आज हमर एनिवर्सरी है, तो आप मन ह बहुत सारा आशीर्वाद चाहिए आप मन के, बहुत सारा, है ना? और साथ ही आप मन के प्यार भी चाहिए, मया दुलार भी चाहिए, है ना? तो और गिफ्ट के तौर में सब्सक्राइब चाहिए। गिफ्ट के तौर में आप मन से मतलब सब्सक्राइब 1 लाख तक जल्दी पहुंचा दो। हाँ। और 30K तक पहुंचाओ, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद, दिल से धन्यवाद। बहुत अच्छे। और हाँ संगवारी हो, मैं सही में बताऊँ, हमन ना मतलब वहाँ भटके रहे ना, मतलब गाड़ी बिगड़िस ना, ओकर कोई भी वीडियो मैं शूट नहीं करे हूँ, बता दो। काबर कि ये गाड़ी चला, मतलब गाड़ी ला आगे ढकेलत रहिस हे, अब मैं यहाँ लइका ला धरे रहे हूँ, तो ब्लॉगिंग अउ संगवारी हो, लेकिन स्पेशल मोमेंट हो गए, सच बता, आप मन बताओ, स्पेशल मोमेंट हो गए ना। वो तो हर एक साल हमन ह मंदिर जाथन और घूमथन फिरथन, खाथन पीथन, केक कटिंग करथन, लेकिन आज जो चौथा साल में कुछ स्पेशल हो गए, बोले तो गाड़ी खराब हो गए और हमन पैदल चलेन, लेकिन ये वाला एनिवर्सरी बहुत याद रही, है ना, जिंदगी भर याद रही कि हमन एनिवर्सरी के दिन हमन घूमे वगैरह हन, गाड़ी खराब हो गए, पैदल चले हन, ऐसे करके। हाँ। तो कुछ यही रहिस हे आप मन ले बताना रहिस हे। हाँ। और यहाँ कुछ ब्लॉग शूट नहीं करिस हे, गाड़ी खराब होइस त बहुत ज्यादा, मतलब एक हाथ में बाबू पकड़े रहिस हे। और ना, और रात के माहौल रहिस ना, हाँ। ओकर वजह से अंधेला पड़त तो थोड़ा डर भी लगत रहिस हे कि अरे रात में खराब हो गया गाड़ी है, अब कहाँ जाबो ऐसे करके। हाँ। खैर पासे पास में हवे, ज्यादा रायपुर सिटी में हमन हरे हैं, त ज्यादा दूर नहीं गए, मदद करने वाले का भाई मन आ जाथे। बुला रही हूँ भाई ना। त एक फोन करबे त फिर भाई मन आ जाथे। तो एकर भाई है और बिरगांव क्षेत्र रहतिस तब तो बातें अलग है। तो बहुत मदद करिस एकर भाई है, त फिर हमन ह आज अच्छा खासा घर में पहुंच पाहन, है ना? नहीं तो फिर पैदल एक तो ऑटो पार्ट्स वाले मन है तो 10 बजे बंद कर देथे, 8 बजे बंद करना चालू हो जाथे आजकल तो, हाँ। ठंडा के कारण। तो फाइनली गाड़ी बन गए और घर आहन। तो संगवारी हो, ये वाली वीडियो ला ना बस अतने दूर तक रखत हूँ। और हाँ, अगर मैं यहाँ जाहूँ घूमे के लिए, ओकर ब्लॉग पक्का आप मन ला देखे बर मिलही, है ना? अगर जैसे प्लानिंग बन गई, अगर कल जो जाए के, तो आप मन ला जरूर देखे बर मिलही वाले ब्लॉग है। ठीक है, तो आज नहीं कर पाता, कल हो, कल कर लेबो भाई, सब दिन तो बराबर हरे। और एनिवर्सरी तो, रहे बात एनिवर्सरी के, आज एनिवर्सरी हरे त कल जो भी तो विदाई रहिस हे। हाँ, शादी तो चलत रहिस ना, शादी तो खत्म नहीं होए हे। हाँ। तो हमन कल मना लेबो, एमा का है। हाँ। तो संगवारी हो, आज हमर वीडियो ला बस अतने दूर तक रखत हूँ। वीडियो पसंद आ गया होही तो वीडियो लाइक, शेयर, कमेंट और चैनल सब्सक्राइब 1 लाख तक पहुंचा दो संगवारी हो। बहुत ज्यादा सपना है, एकदम ज्यादा सपना है। बस सिल्वर बटन आप मन ह दिला दो, है ना? बहुत ज्यादा सपना है वो चीज ला ना, आप का बताऊं इतना। देख कैसे उदास हो गए। मतलब एकरो बहुत ज्यादा एकदम इच्छा है, तो आप मन ह मिले। हाँ। फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय। और सब्सक्राइब कर दो संगवारी हो। Bye bye, good night.